राम राम भई, सबनै हाथ जोड़ कै, सारे बड्डे छोटे नै, सारे सुणन आळे नै, सारे बाहण भाई नै, सबनै हाथ जोड़ कै तहे दिल तै राम राम। अर भई भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै या दुआ करां। इब भई थोड़े हंसी मजाक के चुटकुले सुणियो भई। एक बहू गई, बोल्या, "बाबा जी," बोल्या, मैं हाथ जोड़ कै बोली, बोल्या, "बाबा जी, मैं हाथ जोड़ कै कहूँ, मेरा दिल्ली का फिजिकल टेस्ट क्लियर करा दो।" बोल्या, "मेरे पै तो भाज्या कोन्या जांदा।" तो बाबा बोल्या, "माई की बेटी, ब्याह राखी है?" बोली, बोल्या, "हाँ बाबा जी, ब्याह राखी हूँ।" तो बोल्या, "माई की बेटी, न्यू करिए, जब रेस शुरू हो ना, जब न्यू सोच लिए अक तेरा बटेऊ किसे आगे दूसरी लुगाई लेके भाज रहा है।" बोल्या, "रेस क्लियर हो जाएगी।" बूढ़ी बोली, बोल्या, "बेटा, ऊँ तो मेरे बेटे सारी बड़ी बड़ी नौकरियां पे हैं, फेर मन्नै बस साल 6 महीना बस एक के बार फेटण आया करै। इस उम्र में मन्नै तो आप पे रोटी पो के खाणी पड़े है।" तो बोल्या, "फेर दादी, तू क्यों पड़ोसियां कै भड़क बिठांदी हांड्या करै, अक मेरे छोरे बड़ी बड़ी नौकरियां पे इतना कमावैं, तू आप पे दुखी है, अर," बोल्या, "थारे बाळक के करै हैं?" बोल्या, "ना कर दे तो रोटी तो पो के दे हैं। तो क्यों हांड्या करै," बोल्या, "मोहल्ला में भड़क बिठांदी लुगाइयां कै?" एक आया, बोल्या, "दादी," बोल्या, "मेरे धोरै रिश्ते आ रहे हैं, अर कोई छोरी सुथरी हो तेरी निगाह में तो बता।" वा दादी बोली, बोल्या, "भाई, छोरे के करै हैं?" बोल्या, "पहला तो पटवारी है, 50,000 रुपये तनख्वाह, 20,000 ऊपर तै आ ज्या। दूसरा इनकम टैक्स है, 70,000 तनख्वाह, 30,000 ऊपर तै आ ज्या। अर," बोल्या, "तीसरा पुलिस में है, 50,000 तनख्वाह, 50,000 ऊपर तै आ ज्या।" तो बोल्या, "चौथा फौज में है।" तो दादी न्यू बोली, बोल्या, "भाई, उसका के आवै ऊपर तै?" बोल्या, "उसकै तो बम गोले आवैं, और तो ऊपर तै तो कुछ नहीं आंदा फौजी कै।" लुगाई बोली आदमी नै, बोल्या, "तेरे हिसाब तै लुगाई किसी होणी चाहिए? भई लाम्बी होणी चाहिए, अक ओछी होणी चाहिए, अक मोटी होणी चाहिए, अक पतली होणी चाहिए, अक काली होणी चाहिए, गोरी होणी चाहिए?" आदमी ध्यान तै सुणे, न्यू बोल्या, "मेरे हिसाब तै तो लुगाई गूंगी होणी चाहिए।" उसका मुंह कानी देखै वा। एक बार पेपर चाल रहे, अर भाई मास्टर की ड्यूटी, जिस मास्टर की ड्यूटी भीतर बड़्या, भीतर नै जुणसा बाळक आ उसकी गोज में रुपये घाल दे, जुणसा उसकी गोज में रुपये घाल दे। तो भाई वही उसनै तो नकल कराणी है कराणी, आजकल तो यही बात है। तो भाई उन बाळकां का पेपर कराण लाग रहा, ऊपर तै चेकिंग आळा अधिकारी आ गया। बोल्या, "ओहो, नकल करावै।" बोल्या, "जब्बे तो म्हारे होनहार बाळक पाछै रह ज्या हैं।" अर बोल्या, "ये अनपढ़ जिसे आगै लिकड़ ज्या हैं।" अर ओ भाई लाग्या डांट सी मारण। तो मास्टर नै आधे एक रुपये काट के उसकी गोज में घाल दिए। अर तन्नै बोल्या, "हाँ, हाँ, बाळको, महात्मा गांधी का जन्म," बोल्या, "गुजरात के पोरबंदर में होया था।" आप पेपर कराण मंड गया। तो भाई या देखो, या कौड़ी सी चीज होवै है, रिश्वत बिना कुछ नहीं। एक छोरा बोल्या फोन पे, एक छोरा बोल्या फोन पे, बोल्या, "भाई, मेरे घर आळी भी चालेगी अर वा लुगाई भी हाँ में।" बोल्या, "हाँ, मैं भी चालूंगी।" तो बोल्या, "भाई, थम पाछै भी नहीं ले गए थे, या मेरे घर आळी भोळी है, तो ज्यां छोड़ के जाओ के?" तो न्यू बोली, और बोल्या, "मन्नै तो पागल समझै अर भोळा का सब फायदा ठा दे।" बोल्या, "मैं जरूर जाऊंगी।" तो फोन काट दिया। तो फिर वा लुगाई बोली, बोल्या, "कित जाए?" बोल्या, "पागल खाने में।" बोली, "मैं ना जाऊँ, पहले तो पूरा हंगाला रही, मैं जरूर जाऊंगी।" और देखो, कड़वी अर सच्ची बात है भाई, लोग भंडारा कर देंगे और दिखावे में हजारों रुपया खर्च भी कर दे हैं, सही बात है या। और इसी जगह दान देंगे जित शान बढ़े भई, ओहो, यो तो बड़ा दानी है। लेकिन अगर रिश्तेदार गरीब है तो मदद करना तो दूर, उधार भी नहीं देंगे। कड़वी और सच्ची बात है या। अर एक बेटा विदेश तै 21 साल में आया घरां, तो भाई विदेश की बड़ाई मारण लाग गया। तो माँ का हाल तो पूछणा भूल गया। जब माँ का हाल पूछ्या तो माँ नै कह्या कि बेटा, इब मन्नै सुणाई कोनी देंदा, पर मन्नै खुशी है अक मरण तै पहले एक बार तेरा मुंह देख लिया। फेर तो भाई बेटा घणा ही रोया, तो न्यू रोए। उसके सारे दुख फिर आंसुआं में लिकड़ गया भाई। फिर तो एक लुगाई दूध लेण आई, बोली, अरे 2-3 दिन हो गए जमा ए पतला दूध दे है। न्यू भी आंगली डबो के न्यू बोली, बोल्या देखी आंगली कै भी ना लागदा। बोल्या तेरे ताऊ कै तै ल्याया करूँ थी, खूब तो चा बणदी अर मलाई भी आंदी भाई, हफ्ते में घी बणा लेंदी, घर की भाजी रहंदी। छोरा न्यू बोल्या, बोल्या अच्छा ताई, तन्ने तो बोल्या आंगली पै फेंट काढणी आवै है, अर चाहे किसा ए दूध दे दे लुगाइयां की, बोल्या इसी ए जात हो है। Our new कर म्हारा हिसाब कर दे, अर अपणा और किते बांध ले दूध। नाट गया वे दूध देण तै। छोरा बाहर तै आया, बोल्या माँ, बोल्या मोदी है ना, बुढ़िया के खात्या में 1-1 हजार रुपये गेरेगा। अर जो सब तै बड्डा अर स्याणा आदमी हो ना, उसके साइन करा ल्या, सरपंच नै कही है। तो उसका भाई सुणे, तो न्यू बोल्या, बोल्या भाई सब तै स्याणी तो मेरी लुगाई है, बोल्या इसके करा। तो वा माँ न्यू बोली, अरे पाळ्या पोस्या ओड़ जोड़ करे, तेरी लुगाई स्याणी होगी। न्यू बोल्या, अरे माँ ब्याह पाछे इसनै मैं बहुत पढ़ाया हूँ, देखे मेरे ब्याह पाछे तू मेरे भाई की घणी मेर करे, मेरी कम करे। अर अपणे घर में जो लड़ाई ना, इसकी जड़ मेरी बेबे है। अर ना तो बाहण कै घणा जाणा चाहिए, ना वा बुलाणी चाहिए। बोल्या और भी घणी पढ़ा राख्या हूँ मैं तो। तो वो जो साइन माँ धोरै करा तो भाई धोरै भाज्या, बोल्या ले भाई फिर भाभी के करा, या स्याणी है तो। अर वा उस लुगाई उसकै कोणी घणी मारै थी अक ना बोल, ना बोल, फिर क्या डटे था। आण आली पीढ़ी में बोल्या माँ का आंचल का सुख नहीं ले पाएंगे, संतान कित तै ले पावेगी, क्योंकि जींस पहनने वाली माँ आंचल कहाँ से लाएगी? कड़वी और सच्ची बात है ये। घर पहुँचते ही दौड़कर जो पास आए उसे बेटी कहते हैं। दूर जाने पर जो बहुत रुलाए उसे बेटी कहते हैं। और सब कुछ सहकर अपने दुख को छुपाए उसे बेटी कहते हैं। पति की होकर भी जो पिता को न भूल पाए उसे बेटी कहते हैं। मीलों दूर होकर भी पास होने का जो एहसास दिलाए उसे बेटी कहते हैं। बेटी बेटी होती है, वाकई में बेटी होती है। माँ बाप की बेटी तो बेटी होती है। जब भाई 1970 में ना दूल्हा न्यू सोच्या करदा अक दहेज में रेडिया मिल जा तो बहुत है। और 1980 में भाई अक दहेज में घड़ी साइकिल मिल जा तो वाह वाह होया करती भाई। साची बात है। और 2011 में अक दूल्हा जब बाइक मिल जा तो ही बहुत है, खूब है, दहेज खूब है। और 2021 में बोल्या दहेज में कार मिल जा तो वाह वाह हुआ। और सन 2025 में आते आते दूल्हा सोचे है बस बिना बॉयफ्रेंड की दुल्हन मिल जा। अब देखो इसा टाइम आ गया, यो पीछे कड़वाई है या कड़वी सच्चाई है। बहुत कम छोरी बच रही हैं सही सलामत। बोले और कुछ नहीं चाहिए, बस लड़की जो दुल्हन हुआ बिना बॉयफ्रेंड की हो बस। बहू अपणे पीहर जावे थी। अर ये भी आजकल का जो परा म्हारे जिसा तो शर्म भी आ भाई, इतने इतने से वो बली पैर लेंगी, अर वो नीचे गोड्यां तै ऊपर ते के वो पैर लें, गोडे पिंडे दिखे जा बाब्यां की ढाळे। तो छोरा न्यू बोल्या, बोल्या तू न्यूए जाएगी अपणा घरां? तो न्यू बोली, बोल्या और मैं तो न्यूए जाऊँ, मैं तो अपणा घरां भी न्यूए रहा करदी। अर मेरी मर्जी, मैं चाहे कैसे भी रहूँ। बोल्या तन्ने चालणा कि नहीं चालणा? न्यू बोल्या चालणा है, त्यार होया हूँ। वो छोरा भाई बलियान है और पहले पट्टे के नहीं कच्छे और वो पजामे पहरा दो, पजामा और उसका नाड़ा लटका गोड्या पे, पजामा कच्छा पहरा, पजामा भी क्या कच्छा। तो वा बोली ऐसे ही चलेगा? न्यू बोल्या और न्यू चालूँगा। बोल्या मेरी मर्जी, मैं चाहे क्यूकरे चालूँ। जब उस लुगाई का समझ में आई थी, जब उन्नै जाके ड्रेस बदली, उन्नै नल बदला ठोक्या, जब मार सही करया। बोल्या सीता बनकर रहोगी तो रावण जैसे लोग छल करेंगे, और काली बनेगी तो महिषासुर जैसे भी डरेंगे। सच्ची बात है। एक बार बहू और छोरा सरसम काटण लाग रहे, तो भाई पड़ोसियां पे के देखी जा करे, जळण तो है। तो उड़े का एक पड़ोसन बूढ़ी जा, बोल्या मन मन में सोची, पड़ोसी मेरे तो पहले सरसम काटे, म्हारे पे के बर्दाश्त हुआ। तो जाके बोली, रे बेटा, दिन छिप रहा के सरसम काटण की उम्र है, कोई सांप सपलोटिया खा जा, थारे घर क्यां तो थारी जमा ए चिंता कोनी। तो बोल्या, हाँ दादी, तू ठीक कहवै है। वो भाई दोनों चाल पड़े घर नै। तो वा बहू नै बोली, बोल्या, बेटी, मैं मेरी बहुआं पर कुछ काम नहीं कराया करदी, अर या उम्र के काम करण की है, तो खेलण खाण की है, अर मन्ना करया कर इतना काम। तो भाई वो तो चली गई। अर फेर खड़ी होके कहे, पड़ोसी म्हारे तै पहल्यां सरसम काटे, मेरे बगे बर्दाश्त हो या बात। आइए इसमें पूछा गया सवाल, सिर छोटा और पेट बड़ा, तीन टांग पर रहे खड़ा, खाता हवा पीता तेल, फिर दिखलाता अपना खेल। पहली भाई आईएएस का उसमें पूछा यो प्रश्न, इसका उत्तर भी बता दियो भाई, किसे ने बेरा हो तो। पाणी है बाहर नहीं, पूंछ है पर बंदर नहीं, दाढ़ी है पर मूछ नहीं, आँख है पर जीभ नहीं है। बात साची है। अरे भाई, जो या लड़ाई हो रही है ना रे, गैस की तेल की जो किल्लत हो रही है, एक चुटकुला इस पर भी आ गया। एक लुगाई तिजोरी में गोसे धरे, बाहर तै उसका छोरा आ गया। न्यू बोल्या, अरे माँ, के करे है? ये भाई बोल्या, गोसे धरूँ तिजोरी में। बोल्या, क्यां ते? अरे सोना चांदी तो भी महंगा होगा, तन्ने बेरा नहीं लड़ाई हो रही है। राम राम, जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान, सबने राम राम।